अस्सलाम वालेकुम। क्या हाल चाल है सबके। उम्मीद करती हूँ सब खैरियत से होंगे और सबकी ईद बहुत अच्छी गुजरी होगी। अल्हम्दुलिल्लाह रमज़ान बहुत अच्छा गुजरा। ठंडा ठंडा था, छोटे रोजे थे, पता भी नहीं चला पूरा महीना इतनी जल्दी गुजर गया। और ईद के दिन अल्हम्दुलिल्लाह सबके बहुत अच्छे गुजरे होंगे, हमारे भी बहुत अच्छे, मज़ा आया सबका। और बस दिल बहुत बोझल हो रहा था इस वजह से कि मैंने परसों एक न्यूज़ सुनी। अल्लाह माफ करे, पता नहीं हम लोगों को क्या हो गया है, एज ए मुसलमान, एज ए पाकिस्तानी, हम लोगों के ज़मीर क्यों मर गए हैं। एक बच्ची को सिर्फ इस वजह से उसे जान से मार दिया गया कि उसके पास ट्रेन का टिकट नहीं था। यार वो, अल्लाह माफ करे, जो टिकट चेकर था उसे किसने ये हक दिया था कि उस औरत को एज ए मुसलमान तुम हाथ लगाओ। तुम हाथ में लगाओ, उसे रुई की तरह उसने धुनक दिया। अल्लाह माफ करे, क्या उसकी घर में माँ बहनें नहीं होंगी। वो बेचारी औरत कितनी मजबूर होगी। उस औरत भी नहीं, मैं तो उसे लड़की कहूंगी, अभी बेचारी उसकी एज ही क्या थी, 29 उसकी एज बता रहे। पता नहीं शादी भी उसकी हुई थी अभी के नहीं हुई थी। और उसे रुई की तरह धुनक रहा था और सारे लोग वीडियो बना रहे थे और फिर वीडियो सोशल मीडिया पे अपलोड कर दी। यार तुम्हारे हाथ पांव टूटे हुए थे कि तुम आगे बढ़ के उस बच्ची को बचाया नहीं तुम लोगों ने। क्या तुम्हारी अपनी माएँ बहनें नहीं थी। और इतना मारा कि अल्लाह माफ करे, उसको ये सजा दी कि उसे जान से ही मार दिया गया। इस्तगफार, उसका इतना बड़ा जुर्म तो नहीं था। क्या पता क्या हालात होंगे कि वो टिकट नहीं खरीद सकी। तो इतने बेहिस हो गए, इतने बेहिस हो गए कि इस तरह उसके ऊपर चढ़े हुए और उसे पीट रहे हो, पीट रहे हो, पीट रहे हो कि जैसे तो बस सफार तुम्हारी भी कोई दुश्मन निकल का ये है, क्या है। ये तुम्हारी ट्रेनिंग का हिस्सा है। ये तुम्हारे फराइज में शामिल है कि जो टिकट ना दे तो उसे इस तरह धुनक दो, इस तरह धुनको, इस तरह धुनको के अल्लाह माफ करे जान से ही मार डालो। शर्म आनी चाहिए तुम्हें। ऐसे शख्स को सरेआम फांसी दे। बेगैरत, मैं तो कहूंगी इतना बेहिस और इतना समझ नहीं आ रही कि मैं उस शख्स के लिए क्या अल्फाज इस्तेमाल करूं। अल्लाह माफ करे, उसकी बहन, उसकी माँ की जो आजारियां थी तो बस सफा दिल पे लग रही थी कि उस बच्ची को तुमने क्या सजा दी कि जान से ही मार डाला। शर्म आनी चाहिए। तुम्हारे मुल्क में क्या ख्याल है, कोई गलत काम नहीं होते, कोई गलत काम नहीं होते कि इतना उसका बड़ा जुर्म हो गया कि तुमने उसे जान से मार डाला। कोई जान की कदर नहीं है। तुम्हारे साथ भी वो भी कोई पाकिस्तानी थी, मुसलमान थी, हो सकता है रोजे में भी हो या ईद मना रही हो, पता नहीं कुछ, आई थिंक पता नहीं ईद का ही दिन था, क्या कौन सा दिन था, बारह जो भी था। तुम्हें शर्म नहीं आई कि तुमने इतनी बड़ी हरकत की है। लेकिन जाने मुझे न्यूज़ देख के बहुत गुस्सा आ रहा था तो मैंने बोलना शुरू कर दिया। तो मेरे हस्बैंड पास बैठे थे तो वो सुनाने लगे, कहते हैं कुछ दिन पहले मैं बस में जा रहा था तो एक लेडी पिछले डोर से आई पुश चेयर के साथ। उसने पुश चेयर बस में खड़ी की अपनी जगह पे और फिर वो ड्राइवर के पास है, उसने ड्राइवर से कहा कि मेरे पास पैसे नहीं है टिकट के। तो उसने कहा कोई बात नहीं, मैं दे देता हूँ। उसने जेब से कार्ड निकाला और उसका टिकट पे कर दिया। कहता है अब जाओ तुम अपनी जगह पे बैठो, फिक्र ना करो, मैंने टिकट तुम्हारा दे दिया। ये देखिए इंसानियत जो हम मुसलमानों में ख़त्म हो गई है। ये होता है इखलाकियात। कितने इखलाक की बुलंदी को छू रहे हैं ये लोग जो कि नॉन मुस्लिम हैं। हम तो मुसलमान, नाम के मुसलमान, अल्लाह माफ़ करे। डूब मरना चाहिए हम लोगों को कि हम किसी के कभी भी काम नहीं आते, इतने हम खुदगर्ज हो गए हैं। वो सही कहते हैं कि अगर इन नॉन मुस्लिम ने कलमा पढ़ लेना तो ये हमसे भी पहले जन्नत में जाएंगे। कोई फ़ायदा नहीं हमारी नमाज़ों का, कोई फ़ायदा नहीं हमारे रोज़ों का, किसी इबादत की कोई ज़रूरत नहीं जब भी हमें इखलाक नहीं है, इंसानियत नहीं है। जान तो इस तरह हो गई है कि एक चूंटी की भी क्या जान होगी, उससे भी बदतर हो गई है कि इंसानी जान। पता नहीं क्या हो गया हम लोगों को, अल्लाह माफ़ करे। तो बस तफ़ार करती हूँ।
استغفار، پتہ نہیں اپنی وہ وردی کا کیا روب جما رہا تھا کہ ہاں جی میں پتہ نہیں کیا چیز ہوں، گھر سے لڑ کے آیا تھا یا کیا مسئلہ تھا اس کے ساتھ کہ جنونی شخص نے اس بچی کی جان لے لی. یہاں سے جی نیکسٹ ڈے شروع ہو گیا ہے، اور آج دیکھیں ماشاء اللہ سے کتنی چمکیلی دھوپ نکلی ہوئی ہے صبح، اور ماشاء اللہ سے آج ٹھنڈ بھی بہت کم ہے، شکر اللہ کا کچھ کم ہو گیا. پچھلے 2-3 دنوں تو بہت زیادہ ہوا چل رہی تھی اور بہت ہی زیادہ ٹھنڈ تھی. ان دنوں میں کہتی ہوں کہ یہ ہمارا دیکھنے کے ہمارا لگتا ہے ایسے جیسے منی کشمیر ہے ماشاء اللہ. اتنے گرین گرین پتے نئے نکل رہے ہوتے ہیں، پھلوں کے درخت کے ساتھ پھول نکل رہے ہیں ماشاء اللہ سے بھرے ہوئے ہیں. یہ دیکھیں ہمارا جی سیب کا درخت ہے ماشاء اللہ، کتنے پھول لگے ہوئے ہیں اس کے ساتھ. انشاءاللہ ان قریب یہاں پھل لگے گا. اللہ خیر کرے. بس کھانے والوں کو اللہ تعالیٰ سے زندگی دے، خیر سے رکھے. یہ دیکھیں باقی بھی ہمارے ماشاء اللہ سے ادھر اسٹرابیریز بھی کے بھی پتے نکل آئے ہیں ماشاء اللہ سے. اسٹرابیریز کے پتے دیکھیں ہمارے پھلوں کے درخت ماشاء اللہ بھرے ہوئے ہیں زبردست قسم کے. انشاءاللہ پھل لگیں گے تو اب ہم باقی کے کام کاج کریں تو آپ سے پھر بات ہوتی ہے. یہاں پہ یہ میں نے آدھا پیاز ڈال کے کڑی کے لیے رکھ لیا ہے. یہ ہلکا سا براؤن ہو جائے گا تو اس میں لہسن ادرک ڈالوں گی، اور اس کے بعد کیا ڈالوں گی بتاؤں گی. ادھر میں لسی بنا رہی ہوں. ویسے تو میں گرائنڈر میں بناتی ہوں لیکن آج ذرا لیزی ہو گئی ہوں تو لسی ہے. تو پہلے میں اچھی طرح دہی اور تھوڑا سا زیرہ ڈال کے اس کو اچھی طرح پھینک لیتی ہوں، پھر اس میں پانی ڈالوں گی. اس میں نے 2 ٹیبل اسپون بیسن ڈالا ہے. اس کو میں اب پانی تھوڑا سا ڈال کے ہلکا ہلکا بھون رہی ہوں. بھوننے کے بعد اس میں مسالے ڈالوں گی، وہی اپنی لون مرچیں آتے ہلدی تو بس سارا کچھ ٹھیک ہے. اور اس کے بعد پھر میں لسی ڈال دوں گی، یہ جو میں نے تیار کی ہے ٹھیک ہے نا. یہ ڈال کے تو اس پہ ڈال دوں گی کھلا، کافی دیر کے لیے پکتی رہے گی. پھر اس کے بعد اس میں ڈالیں گے پکوڑے، پھر اس میں جائیں گے پکوڑے، اور اس کے بعد پھر اس پہ تڑکا لگاؤں گی. تو میری فون کی بیٹری لو ہو رہی ہے، میں اسے چارج کر لوں پھر آپ سے بات کرتی ہوں ٹھیک ہے. یہ جی کڑی میری تیار ہو گئی ہے ماشاء اللہ سے. پکوڑے ڈال دیے، اور میں کیونکہ ساتھ ساتھ ویڈیو اس لیے نہیں بنا سکی کہ میری فرینڈ آ گئی تھی تو اس کے ساتھ میں نے جو پکوڑے اور سموسوں کے مزے لیے، گپ شپ لگائی ٹھیک ہے. تو میں نے کہا چلو تڑکا لگاتی ہوں تو آپ کو بتاؤں اس کی کچھ کیسی شکل نکلی ہے. اس طرح بنائے نا بیسن بھون کے تو بہت مزے کی بنتی ہے. کچھ لوگ لسی میں ڈال دیتے ہیں بیسن کو، وہ بھی بس ٹھیک ہی بنتی ہے. لیکن جو دھنیا کی کیا ایک سیکنڈ دھنیا بھی ڈالوں، دھنیا یہ جناب ہو گئی ٹھیک ہے نا. میرے پاس گول والی مرچیں نہیں تھیں لیکن چلو کوئی بات نہیں. تو یہیں سے آپ سے اجازت لیتی ہوں، انشاءاللہ پھر ملاقات ہوگی. تب تک کے لیے اللہ حافظ.